हमर परिवार हम नइ टोरन, एक कनी खीर बर हम झगरा नइ करन। काबर हर दाई ददा ह बेटी ल बिदा करे के बेर का कहे बता? जतका झन बेटी बइठे, तुंहर ददा बिदा करे के बेर का कहे तेल बता? बिदा करिस नहीं वो, ते सब झन के कोर्ट मैरिज हे। बिदा के बेर का कहे तेल बता? बाप के बेटी, आज से घर मोर घर नोहे, जिहां जात हस ते तोर घर हे बा। बेटी, सास ससुर तोर दाई ददा ए, देवर तोर भाई ए, पति देवता ए, कभू झगरा मत करबे, परिवार ला बांध के चलबे, बांध के चलबे, बांध के चलबे, बांध के चलबे। काबर तोर ददा के इज्जत के सवाल। बाप ह बोलथे, ए घर ले तोर डोली निकले हे, जिहां जाबे तिहां मर जाबे, उहां तोर अर्थी निकले हे। सुने बेटी हो, ओकरे सेती बेटी ल बिदा बाप करथे। बेटी ल बिदा कोन करथे? तहू मन रोथा, बेटी बिदा के बेर ददा मन तको रोथे, फेर दूनों म अंतर हे। ए मन रोही त दिमाग लगा लगा के रोथे। कइसे बेटी? ए मन रोथे, दिमाग लगा के रोथे, अउ बाप रोथे, कसम से दिल लगा के रोथे, दिल लगा के रोथे, दिल लगा के। ना जाने कहां कहां दिमाग लगाथे, तिही मन जाने। का करंव पुष्पा, तोर बर टिफिन जोरंव बेटी। ते काले जात पुष्पा। पुष्पा 2। झुकेगा नहीं। कइसे वो? दिमाग लगा के रोथव कि नहीं, चल बता। पराठा ला खा दस बेटी, भुजिया ल छोड़ दस। त टिफिनो रोबे। अब बाप कब रोथे? जेकर जेकर बाप हे ते मालूम हे। अब बाप ह बेटी ल बिदा करथे, प्रदीप मिश्रा जी बोले हे, तेकर बाप कभू नरक नइ जाय, नरक नइ जाय, नरक नइ जाय, डायरेक्ट स्वर्ग जाय। का नाम हे दाई? हैं? निधि वर्मा की ओर से 100 रुपये अर्पण किए हैं। एक बार जोरदार ताली हो जाए बहनों। बेटी ल बिदा कोन करथे? बाप। काकर सेती बेटी ल बिदा बाप करथे? एती ल देखव, वो मन नइ होही त आरती ल लाव। काबर समय होगे? हैं? आरती ल लाव, हनुमान चालीसा भी होना है क्या? हल्ला मत करो। हाँ। मैं हा हैबिट हे 2.5 घंटा बोले के, तेल पूरा बोलथंव। हल्ला मत करो, प्रेम से रहो बेटी। बाप हा बेटी ल बिदा करथे। हाँ। काबर करथे? आधा रात के आबे नी, त बेटी ही उठथे, जागथे। आगे पापा, चाय पिएच गा? खाना खाएच गा? गरम पानी तिपोवंव, दसना दसावंव। बेटी हा अइसे धन हे बेटी, जे बाप के सकला जतन करथे, सकला जतन करथे, सकला जतन करथे। ओकरे सेती रोथे बिचारा। कुर्सी ल तिरियावत रथे, बरतिया मन के जूठा प्लेट ल। ओतके बेर बेटी आथे, जात हंव पापा कहिके, तब कहिथे, आज के बाद मोला कोन पूछही बेटी? मोला कोन पूछही रे? मोर कोनो नइ हे कि बाप ह धर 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 रोथे। आंसू निकलथे उही दिन बाप के। सुने बेटी, आंसू निकलथे। एती देखो बेटी, बहुत सुंदर रामचरित मानस में लिखी हे। मैं रामायण के आगू बोलत हंव बेटी, जे घर के बहू बेटी चुप रहिथे, हाँ, घर में अगर कहीं चीज बांटा होवत हे, वर्मा जी, घर के कहीं चीज बांटा होवत हे, जे घर के बहू बेटी चुप रहिथे, ओला दू बांटा मिलथे, दू बांटा मिलथे, दू बांटा मिलथे। एक संपत्ति के बांटा अउ एक चार झन के आशीर्वाद के बांटा। मैं गांव के, जोता गांव के हर बेटी, हर दाई, हर बहिनी में बोलत हंव, चुप रहना सीखो बेटी। ले, शांत बइठे रह भाई, जरूर मैं कथा ल पूरा कर, मैं देख दीदी हो, अपन ना कथा वाला टोली हे। जिंदगी में आदमी के जीवन में कथा ल बइठारे कोशिश करथन। अब गाना किते नहीं त अतका बेर में 8-10 ठन गा देथे, हे ना? दू चार झन दाई मन भगवान के कथा में समर्पण करे बर आए हे। का नाम हे मौसी? मीना दीदी 201 रुपया अर्पण करे, बोल उनके श्रद्धा भक्ति की जय। तोर का नाम हे बहिनी? गुप्त दान बेटी के ओर से, भगवान तोर बेटी बेटा ल सदा सुखी रखे बहिनी। अउ तोर का नाम हे दीदी? हाँ, गुप्त दान महाकल्याण दाई की ओर से जोरदार ताली हो जाएगा। ताली बजा दो वो। हाँ। झन बता, ऊपर वाला बता डरथे, हे ना? अउ जे नी बतावे ना, तेल भगवान बताथे। हाँ, नाम ला ओकर खाता में चढ़ गे दाई। हाँ, देने वाला के खाता में चढ़ गे। बोल सियावर रामचंद्र की। त मोर के अर्थ हे बेटी हो, कथा में कभी भी चुप रहो। टाकेश्वर साहू, राकेश्वर साहू की ओर से 100 रुपये अर्पण किए। बोलो उनके श्रद्धा भक्ति की, कुटुंब परिवार की। तोर का नाम हे दीदी? नाभिया वर्मा। 10 रुपये अर्पण करे बेटी, भगवान तोल सदा सुखी रखे, खूब आगे बढ़बे बेटी। हाँ, सास वास ला मत लड़बे। हाँ, दाई की ओर से गुप्त दान अर्पण हुए, बोल उनकी श्रद्धा भक्ति की। बेटी हो, जे घर के बहू बेटी चुप रहिथे, ओला दू बांटा मिलथे। हाँ। चुप रहना सीखो। त आजकल के बहू बेटी मन बांटा के बेर कहाँ चुप रहिथे गा? हाँ! फ्रिज ला हमर मौसा दे, एलईडी ल भांटो टीके, वॉशिंग मशीन ला कका दे, हमर दहेज के ला हमर कुरिया म ले, हम नइ बांटन, त शादी के पइसा ल तोर ददा दे। बोलन वो, डीजे बाजी तेकर पइसा ल तोर मौसा दे। बेटी, बांट के खा। पहिली के सियान मन बइठे, ददा मन पूछ ले, पहिली के दाई मन बइठे हे, कोई भी चीज ला बांट के खाय बेटी, तेकर सेती तीन पीढ़ी हा एक में पहाय, एक में पहाय, एक में पहाय, एक में पहाय। पहिली के मन बांट के खाय, अब के मन तो अकेला चाट के खाय। ओकरे सेती एक पीढ़ी नइ पहावत हे। सही बात हे नहीं? ये दाई मन बइठे पूछ ले, सियान दाई पाँव परत हंव। पहिली रोटी पीठा न बेटी दू बेर बनाय, फागुन तिहार अउ देवारी। सियान मन बइठे, गौंटिया बइठे पूछ ले, रोटी लुका के रखे नहीं वो, तिजौरी में रखे नहीं। काबर रखे? सांझ कन बहू बेटा नाती नतुरा सहित एक बराबर बांट के खाय, बांट के खाय, बांट के खाय। ओकरे सेती तीन पीढ़ी एक कुरिया एक जगह पहाय। बांट के खाथव आजकल के? वो टूरा ल आवत हो अपन कुरिया म लोग लइका सहित खुश रहे। वो टूरा आवत हो अपन कुरिया म खुश रहे, वो छोटे टूरा वो कुरिया म खुश रहे। खा खा के खिड़की कोती झिल्ली ल फेंके। डोकरी बखान बखान के बीनत। क्रेक जेक मोर मती क्रेक। जलाराम हिरदे जल जाथे बहिनी। 50-50, दाई ला आधा नहीं दे रोगहा मन। लिख के रख लेना बेटी, जे घर में बहू बेटी बांट के नहीं खाय, वो घर में तीन पीढ़ी नहीं पहाय। बांट के खाना सीखो। सुने रे मोर बेटी हो, बांट के खा। हाँ, बांट के जरूरी खा। अब कैसे बांटत हे? आधा ल कौशल्या ल